कैसा तो होशियार कौन मरने क्या करो पुरान शरीर भइल पहले तो रहे कि 1.5-2 बीघा यार कौन मार देता रहे लेकिन अब सब पड़ता जवानी के कुछ मजे अलग बा तनी आराम करते साला हेते को घर बन आई ना सपरल हनी के ना कि बोड़ावा के सपटो त सीधे चलू गो लौकत नहीं खे का अरे हाँ अरे बुढ़िया का लुका रुक ये बिछा के हमरा के आराम आराम कर अरे भगवान हो मियाँ जी एकदम हार जाता हो भगवान तीन पार लगई हन अरे कौन चप्पल रख ले करे चला से गिर के हमर मुछिला के किनारे हां भुभुए नहीं आइले का रे अरे हाफल काहे होता रे अरे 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 हां ऐसे रह रे आग लगा बा काहे हाफल होता रे कोनो बात बका रे ना ना हम जानत नहीं कितना सारा फव कुछ पहले ही बड़े ना कुछ बात नहीं के हाँ जरूर कुछ बात बा हां बताई हां बाकी मरबो ना तब अरे तो हम मार अब कहां हुआ तू मारे के तोरा के मरबो ना ना मार सही बताओ ना हां सही बोल कसम से हां कसम गोई रही ना हां हो अरविंद के अथुया खेता बियो जा करता हवा हां तो साला ना देत रहलो से खाए के हां चल के पुड़िए लेके भाग चल क्या सो चल रक्षा छाई बड़ाता ना लख दिया हां तो कहियो खाना घर पे पुड़ी बनावत नहीं त का होई भीख मांगले कटोरी ले ला काहे भीख मांगी कमैता त ना बनी त पैसा वाले किन के जो ऐसा कुल काम मत कर पुआ पूरी चुरावे वाला कहते त बना देती साले भीखा मांगा जगह हां तो बनाओ त लका हां आ बनावेला त खसाऊ के ठुस देला सन मां हमके मिलेला ओइसे कहत तब अब जाकर गौरी चुरा ले कोनो के सुना ना हां तो सका हम उन्हें लाओ तो सका तो ये सन त कोड़िया सन त हम क्या कर जा तनी लुका जाए हां जे कहिया ना हां कि नहीं के आइल घरे हां जो ठीक बा खुश रहा अरे नाती आवा बैठे कहाँ भी रहते हो घूमने के दिन जा घूमे कहाँ बा द्वार पर ए मर्द खेत पलेनी हां कोई पानी दे वाला नहीं खे हुए को चुड़कावा आई तो वो सही क के गई पानी नहीं पी बजा रुक कर लाओ तो मजा ला हां रुक कहां जाता ले दादा के पानी आ रही है लगे पानी हम साले बढ़ा के मोबाइल चाहते तू पानी ले दे पानी ले दे करे पड़ी ठीक बोले जा करे त काहे के नतिया के मारे तड़े रे मरल ना है हां बिना के कहां जाता तक पहले ना हां अदा पानी ला के बिना देखो त कि तबड़े मारत रहे ना रे हमारा कहां देखा साला मर लाई तरह रे सुना ना देखा नतिया के मरल ना तो ठीको ना होई अभी जानत नहीं कि भले बुढ़ा के विधा के पंख में चढ़ा दे तुरंत तो चढ़ा ना तो चढ़ा दो हम तो क्या चढ़ा लेंगे देख लो ना देख आ चाहे अरे थे थरा जो पुरान शरीर हो गइल बा आ क्या चाहे करी तोरा संगे आ चाहे बोला ना चलो एकरा संगे का लागे के बा चलो हां खासा बुढ़ दादा तो पानी पिला ला देला बाबा तू ही तो एगो बाड़ा के हमरा के कुछ सेवा पानी करत तड़ा अब ये मियाज जाके ठंडा कुछ भइल हला हाउ एगो बाप बौड़ावा के पानियो ना देला था कर कपार पको के गोइल देखो दादा छुट्टी काटता के हां कट लाई छुट्टी बोलो झूठ ना है कटला हां चला
हम कहला कि अरे पिया क्या दे है तू है हरपल कर लो रे कहला इशारा करके कैसे से पिया दे ओकर मुंह में हुलहला दे कुधा के बात है चुटी काटता चुटी काटले है कि ना चल चल अरे फरका लगा रे छुआ तवे दही है ना पैसा मांगता है बा पैसा नहीं खे हम कमा तेरा बुट किसमिया में तो कहां ले हुनर क्या बात वो तो बड़का भैया कमा के देता हाँ हाँ, समझ गई नी तू कोई पैसा उड़ाओ तारा समझ गई नी उड़ावतानी हाँ कहाँ उड़ावतानी चौथी टोला जाला नु हाँ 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 बस तो समझ गई हमारो के दौड़ काम हाला करो कौची के हाला करबे हटा ना तो मार दे पैसा नहीं खे अरे नहीं देबो ना हाउ पर पत रह तो कल हंस के ना बतिया उतर सब देख ले भाई दौड़ तुम कह दे बड़का भेल के कर ले रे हट ना देबो करे भैया अरे तू आ गेले का अरे देख हम बुढ़ा पैसा ना दे हम कोनो मन के बात अबे मारला मुझे सब पहला हमारा का मांग ले साला गर्लफ्रेंड के पैसा दे के बाद चुप चल हमरो गर्लफ्रेंड बिया हमरो पैसा दे के बाद हां कय रुपया 500 मंगाई हम मंगा हमारा के 50 रुपया देते नहीं कि तरह 500 दे चुप 11 जान ले का करेगी सुन एवरे से नकिया दे दिया चला बाबू द गोड़ नहीं द हमार गोड़ ना दबू तो का हो जी दबा ना हमार गोड़ ना दबू मतलब बात है अरे तो किनारा ना ना मतलब एक लोटा पानी ससुर ढेर पियौते ने खजा गोड़े दबाई होता जा और तारा काम हम तो ना का बूझत नहीं हो दबा दसन तू ना देबो ना दबा दे। तो रे ना देबो ना हम कहते नहीं मुड़िया दबा दे अब तो दबा दसन दे अरे साला मुड़ी दबाई पैसा दे ना ऐसा रोहित तो ढेर दिन पैसा दिया दे साला हमनी के कौन फायदा होता रे साला मैं बड़का भैया के देवेला आ देवी के हमनी के तनी मन देता न तो होना देवन मर जन तो साले सब ले ली सब बात का पूरा सब ले ली। ऐसा तू अरे ई का करता रे तू का रखले बा हो साला ई पैसा अब तोरो के चढ़ाइले बने पाता तार मुड़ी दबाई तो दबा दसन दोनों मिल के साला ई पैसा तू कम बढ़ेगा सुना ना बता हम बाका तो पैसा तो तुम पैसे सुना बढ़े ना हो काम बा। पर हम पर ई पैसा मांगे तो हमारे ना मांगे तो हम मांगते ती काहे तो पूछे करल काहे यार भगवान सब दू का तेरा नाम मिलो ना साले पैसा ना मिलो साले प्रभार के मार भी साला अरे रुक रुका अरे रुक रे रुका ना अरे ससुरा ढेर रुका सन अरे रुका सन अरे पैसे ना ले बता रे लॉस हां तो सुना ना चल से सुना रुका हां तो पैसा दो हाँ, मार लो कने पैसा मिला त ले हाँ रुका सन मेरी कहानी दा रुका सन लॉस सन हमारा के पैसे दू गो बड़ा सन दूल्हा खावा बड़ा सन धरा सन अरे अच्छा हट ये हमारा चल हो गई अब दे बा ना अब नहीं खेल अब तुम्हारा जूता अब काल ले असन काल कर कर रे दे बा कर ना दे पैसा दे हम दे पैसा दे दबा अरे हो गई हम लोग